परिवार के सुख से बड़ा कौनो सुख ना होला। और जब परिवार पे आफत आवेला तो ई बीरू घर में घुस के मारेला। अरे भोजपुरिया है, अकेले 100 पे भारी पड़ब। हमहू देखल चाहतानी तू कितना पानी में बा। तू लगन आज से हमरे घरे रहबा। लौकत नहीं के का अखिया में आलू डलने बा। अरे एकरा कौन रोग हो गइल बा के डर से चार दीवारी में कैद रहता। एक ऊपर ईश्वर नीचे नागेश्वर।